नमस्ते प्रणाम हर हर महादेव। फिर से स्वागत बा हमार पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेम। रउआ सबके बताते कि आज बहुत ही बढ़िया, बहुत ही देहाती लेवल के गाना के आज बारे में बात करे वाला बात। रउआ सबके गाना सुन के, गाना तो ना पूरा फनी वीडियो बा जो ना अपने ही दिनेश लाल यादव निरहुआ जी के गाना और आशीष वर्मा जी वीडियो में काम कैले बनी। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। रउआ सब गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, क्या कि वीडियो देख के पूरा देहाती लेवल के एगो अलग फगुनहटी के गाना, पूरा सार बहनोई के जौन देहाती लेवल के हंसी मजाक होला उ सब फनी वीडियो बनावल गई बा। वीडियो में म्यूजिक भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़ म्यूजिक डायरेक्टर आशीष वर्मा जी काम कैले बनी और दिनेश लाल यादव निरहुआ जी काम कैले बनी। रउआ सबके बता दी कि भोजपुरी में ऐसन एगो पहचान बनल बा ई गाना से, जौन कि गाना ना कह सकल जाता। बहुत ही मतलब एगो फनी कॉमेडी टाइप में होली सॉन्ग दिनेश लाल यादव निरहुआ जी गौले बनी गाना के। और भैया के गावल ही कुछ अलग अंदाज में ही रहेला। तो रउआ सबके बता दी कि बहुत ज़बरदस्त ही मतलब डायलॉग सुन के मज़ा आ गई। और वीडियो को हम पूरा फुल देख ले बनी। और रउआ सब देखी विमल भावरा राणा सिंह जी गाना के लिखले बनी और म्यूजिक दिले बनी महिपाल भारद्वाज जी। और वही में म्यूजिक डायरेक्टर आशीष वर्मा जी काम कैले बनी। दिनेश लाल यादव निरहुआ और अंतरा सिंह प्रियंका जी के साथ डुएट बा गाना। और वह सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, ढेर सारा शेयर करी गाना के। और हमारे वीडियो देखते हैं तब पीकेपी भोजपुरी के सब्सक्राइब जरूर करब और शेयर जरूर करब वीडियो के। प्रणाम।